आशु। हाँ? एक बार तो तू गां नै पाणी प्या दे, अर फेर चाल खेत में चाल लेंदे, मौसम खराब हो रहा है, बरोटी काट ल्यावां। अच्छा, मैं बरोटी काटण आ रही हूँ के अड़ै? के मतलब है? मतलब के था, काम करूंगी के मैं भी अड़ै? या कौन सी बात होगी? अपणा ये तो घर का काम है, के दूसरे का करणा है? मेरे घर का कोनी, तेरे घर का काम सै। आई बात समझ में? फेर तेरे घर का कौन सा है बेबे, नू और बता दे मन्नै। आगले का काम करूँ सूं मैं, बता, जड़ै ब्याह राखी सूं। तो तन्नै 3 महीने हो गया आशु आई नै, आगले का करे तो फेर आगले ही घर रहवे, आड़ै के जरूरत थी? फेर 3 महीने हो गए तो मैं अड़ै काम करण थोड़ी आऊं सूं, अर मेरा जी करेगा जब आऊंगी, अर जी करेगा जब जाऊंगी। ले, इब ती तो नू कह थी अक मेरा घर का काम कोनी तेरा है, अर इब यो तेरा घर हो गया, तो कम तै कम काम तो करणा पड़ेगा, और नहीं तो बरोटी ठुआ लेगी। हाँ, खुद तो काम करदी रोवै सै, अर मैं करी जाऊं, तू सुत्ती रहवै है ना, मेरे बस का कोन्या। के बात होगी है? किमे ना माँ, मैं नुए कहूँ हूँ, चाल खेत में चाल, बरोटी काट ल्याते, मौसम खराब हो रहा है। देख कितनी झूठ बोलै है माँ, मैं कहूँ थी मौसम खराब हो रहा है, चाल बरोटी ल्यावां। अर इब खुद न्यू कहवै है कि मैं कहूँ सूं, अर ऊपर तै न्यू और कहवै सै माँ, मैं के इस घर की नौकरानी सूं? ठीक सै, शांति कर, मैं बात करूँ हूँ। मनीता, घर के काम सै बेटी, ये तो करणे पड़ेंगे। जब तक तेरे बाबू नै किल्ले आले देख दिए, इब खेत में जाती हाण न्यू कह सै माँ नौकरानी सूं के? ना माँ, या झूठ बोलै है, मन्नै नू कोनी कही, मैं तो नू कहूँ थी, तू बस बरोटी ठुआ दिए, मेरे गैल चाल। अच्छा, इब मैं झूठी बणा दी? देख ले माँ, कितनी झूठ बोलण लाग रही सै। आए, इतनी बात बढ़ाण की सै कोन्या, इतनी बार मैं तो जाकर ले आती। ना, मैं लेके आऊंगी, काम तो मन्नै करणा है ना, इसनै थोड़ी करणा है माँ अड़ै। क्यों बेटी, तू एकली क्यों जावेगी? या बहू सै, आज ना तो काल संभालणा तो सब कुछ इस्से नै सै। बहू तो सै कोनी, बेटी बणन नै हो रही सै या तो। ना ना, बेटी तो बेटी ए रह्या करै, अर बहू बहू ए हो सै। देख इब क्यूकर उरे नै परे नै देखै सै चोरां की ढाळ। ठीक सै, मैं खुद ही चली जाऊंगी एकली। हाँ, ले आइए ना, मेरे बस का कोनी। एकली क्यों जा सै? चल, मैं चलूंगी। ना माँ, रहण दे, पहले आपके गोड्यां में दर्द है, फेर और खामखा नै दिक्कत आ जाएगी। ना ना, के बेरा को ठवावणिया मिलै ना मिलै, चल मैं चलूंगी गेल। आजा, ठा ले पल्ली दराती। खेत में चली तो जा सूं, फेर ये पाँव भड़कण लाग जा सै। बुरा काम हो रहा सै। के हो गया? के ढाळ डंपर सा हो रहा है तेरा आज? के हो रहा सै? खेत में गई थी, बहू की गेल्या भरोटे लेवाण, ये पायां में भड़क लाग गई। तो तेरे उतर जा थे, क्या खातर जा थी खेत में? वो छोरा रहा, बहू रही। फेर बहू नै एकली क्यूकर खंदा द्यूं? इतना बेरा छोरे के तो बाहर भीतर के काम ना निमटते। तो छोरी नै भेज दे, आ, वा चली जा गेल्या। छोरी नै वा देख कर राजी तो कोन्या, बेरा ना इसी बहू आई सै, इनकी बणती ए कोन्या, सारी हाण कुत्ते बिल्ली आली रहवै है। कही थी छोरी नै, अक चाल भरोटे ल्यावांगे। इसी भली छोरी कोन्या, समझे, अक बहू उस तै नाट जाए, अक तू खेत में मन्या जाइए, जब वा चली जा तो के हो जाए उसके? मेरे आंख्यां आगे की बात ना होती ना, तो मैं भी न्यू मान ल्यूं है। सारा रोला मेरे आगे हो रहा था। अर फेर मैं तो न्यू चली गई, मखा आड़ै खामखा इनकी दोनों की बत्ती राड़ बधेगी। बहू नै आगे करके मैं ही लेगी थी। मखा चल बेबे, मैं ठवा ल्याऊंगी। तो मन्नै नू बता स्याणी, नू के काम चालैगा? ये छोरी नै 3 महीने हो घर में बैठी नै, वो बटेऊ दुखी हो रहा होगा उठै, ना उसका बेचारे का बाप, ना माँ, क्या खातर बैठा रखी है उरै? किसी बात करे है? मानूं हूँ मैं, उका माँ बाप कोन्या, फेर छोरी नै घर तै काढ द्यूं के? म्हारै कुण सी लार लाग रही है, एक बेटी सै। अर तो घर तै ना काढ, मैं नू कोनी कहंदा घर तै काढ दे। 3 महीने हो गए, नू तो देख ले। ठीक सै, छोरी आ जाए, एक दो दिन खातर मिल जाए, कोई बात ना, अगला घर भी तो देखे अपना। माँ बैठी सै इतने आवै है, कल नै इसा लागै या भाभी तो इसी आ रही है। मेरे ख्याल में छोरी का पाँ फिरण कोन्या देवै गाम में के। दांव फिरण देगी, किमे वो कोन्या, खुद के लक्षण होणे चाहिए आदमी के। अगर ना आया जाई हो जाए अच्छी दांव। ठीक सै, घणा ना छो माँ, मेरे उहाँ भतेरा दर्द हो रहा सै। दर्द हो रहा है तेरे? साची कह दे तो आंख में आंगली मार दे हमारे से। अरे नू सोच तू, अपणा जै या बहू चली जा, थारे ढील आ जाएंगे साबत कुणबा के। हाँ, बहू चली तो जा अपणे घरां, इस घर जितनी मौज सै कितै? अर के कहण लग रहा तू छोरी नै, अक लिकड़ जा आड़े तै? तन्नै न्यू बेरा ना 3 महीने हो लिए आई नै, एक बार भी बटेऊ लेण आया सै? वो काम का हो, अर तै सारी ये बात ना हो, क्यों पड़ै मेरी बेटी आड़ै आण कै नै? अपणी लाशी नै कोई खाटी ना बतावै, तन्नै तो उसमें दोष दिखेगा, अपणी छोरी में भी थोड़ी देख ले, घर नू ना चालै। छोरी के मैं पाछे तै लेकर आ रही सूं, तेरी कोन्या, तेरी छोरी, तेरी छोरी। अच्छा कर दे तो बोले मेरा, अर माड़ी बात हो जाए तो मेरे माँ के सिर मांड दो। तो इसने समझा सके सै अक अपना घर बसा ले, एक हाथ तै ताली बाबा, ये दो जोड़े हाथ है, जुणसी पढ़ाई पढ़ाणी है ना, तू पढ़ा ले, तू के बाप कोन्या सै? मैं पढ़ाऊंगा ना, फिर और बड़ पढ़ाऊंगा। पाछे फिर उलाहने देगी तू, अक तन्नै नू कह दी, छोरी तन्नै नू कह दी। मैं ना कहती के मैं, समझा ले, देखां के समझावैगा। तू के ऊपर आण दे किसे की बात नै। इस दुनियादारी में सारी हाण माँ ए बदनाम होई सै। हाँ, माँ ए बदनाम होई सै। रहण दे, जै लखण दे तो क्या नहीं से काम हो। मन्नै नू बता दे, तेरे भी दो हाथ सै ना, तू एक हाथ तै ताली बजा के दिखा दे, दिखा बाज जाएगी के? एक हाथ तै ताली ना बाज्या करे, एक हाथ तै ढोल बाज्या करे, अर कहता हो तो बजा के दिखाऊं। तेरे पर ढोल भी ना बाजे। अरे ढोल बजा ले तो इनका ढूंढ बसवा दे। एक ले ले, सर दे, बटेऊ में कसूर घाल दे। मेरे ख्याल में ना, ये जितना दर्द शरीर में हो रहा था ना, उसतै फालतू दिमाग में करके मानैगा। शांति कोना पड़न देवे। तेरा दिमाग हो तो मैं सारे न काम हो। सुथरी ढाल ना चल जाए। किसे दिन मर जाएंगी जब बेरा पड़ जाएगा तन्नै। ठाव भी कोन्या तेरे बरगी नै राम। क्यों चिंता करे सै, दाम घिसड़ घिसड़ के वो होगी। सारा बेरा पाट जाएगा तन्नै, घर की ढाल चल लिया करे। हाँ, के बात है? माँ नू कह थी के मैं घणे पर लाग गया ये। क्यां के पर लाग गया ये? मन्नै तो कुछ कहा भी कोनी। बिना छंगवाए मान ज्या। मन्नै तो आशु ये थी कही थी बस कि माँ चाल खेत में चालांगे। अर ये जो रावड़ सिरहाणे धर दी, धोरै आऊं मन्नै। माँ की सही है, वा काढ़ के टेकी होगी। अर आशु के गेल्या क्यां पड़ रही तू, नू और बता। मैं कित गैल पड़ रही हूँ? आगली आपे तो नू बोली, अक तेरा घर है, तू करे। मन्नै बस इतनी कही थी, भाई, घर तेरा भी तो है, तो काम करवाते आने की दिक्कत थोड़ी ना है उस बात में। तो कहण आली भी होगी इस घर में, है ना? मैं क्यों कहूंगी? और कौन कहै है? हैं? खांदे आणी, देंदे आणी तो नू कह दे कि या के इस घर की सै, पराया धन है, पराया धन है। मन्नै आज तक मैं कुछ बोली भी हूँ? आशु जो किमे कह दे है, वो तो सारी सच्चाई। और मैं चाहे कुछ भी कह दूँ, मेरी कोई सुणनी आली कोनी। हाँ, तेरी सुणां सारे बैठ के हम, है ना? हम तो सारे पागल हाँ। हम एक बाट देखां थे, कद सी यो टूम आवे म्हारे घर नै, अर फिर हम इसकी बैठ के सुणां। ठीक सै स्याणा, थारी भाण सै वा, उसे की मानोगे? तो भाण की तो मानूंगा, और तेरी भाण की मानूं? तो मान ल्यो, पर कम तै कम नू तो देख ल्यो कि सच्चाई के है। खामखा नै सर पर चढ़न लाग गए सारा परिवार। आखिरी तेरे आंख्यां में आंख घाल के और बोलै है, मरूंगा ओळा हाथ का, धरती में जाके लागेगी। तो फिर मन्नै के कहा, मैं तो किसे नै कुछ कहती भी कोनी, फिर भी सारयां कै रड़कूं हूँ। के बड़बड़ावै है? मैं तो कुछ भी ना बोली। और बोली के, बोल के देख। कुछ भी ना बोली। बाहर मर ले जाके नै। लेके बिठा दिया छाती पे। तो बाहर के करूँ? तो चली जा, क्यों मेरा दिमाग ना फेरे, समझ गई? तब घर का काम कर लिया, माँ नू कहे भीतर चली जा, तू कहे बाहर चली जा, गली में जाके बैठूं के? माँ नू कहूँ, निकल ले, निकल ले, निकल लेगी। खड़े। ए, टूम ले लो इसने माथे गए। सोनू। तू के करण आया है अड़ै? तेरे तै न्यू कही थी ना, मेरे घर नै पैर मत टेक जिए। आशु, मेरी बात सुन ले, गुस्सा में नहीं, इतना बड़ा फैसला नहीं लिया करदे, घर बर्बाद हो जाया करे। मन्नै ज्ञान की जरूरत ना सै, आई बात समझ में आ रही है, फैसले किसी और नै सिखा, मन्नै नहीं। मन्नै जो फैसला लिया वो ठीक लिया है। आशु, मेरी बात सुन ले, मैं तन्नै उरै लेण खातर आया हूँ, ना कि मन्नै लड़ाई करनी है। अर माँ अर बाबू कित सै? अच्छा, तू मन्नै लेके जाओगा? मैं कोनी जाऊं तेरी गेला, आई बात समझ में? अर माँ बाबू तै के बात करनी है, जा चल्या जा। एक बार बुला तो दे, मतलब बाहर की बाहर काढेगी के मन्नै? माँ, माँ ए। हाँ ए। आइए एक बे। के आ गया इसा? भीतर आने की तो कोई जरूरत ही ना है तन्नै। माँ राम राम। और इसा तेरी राम राम। के करण आया सै? म्हारी छोरी नै तो तू जीण ना देता। किसने कही है माँ या बात है कि मैं थारी छोरी नै जीण कोनी देंदा? मन्नै कही सै। अखबारां में कढवाओगा? जो थारै सुणन में आई है ना, उसका सारा उल्टा होण लाग रहा है। इसने म्हारा जीणा हराम कर राख्या था। रहण दे, जिस दिन आई ना, उस दिन कती सूखी पड़ी थी। यो ताड़ आने के ना थोड़ा फर्क होया है छोरी में। माँ, तो हमनै थारी छोरी छोरी की दिखण लाग रही है, नू भी देख ल्यो, म्हारे घरां के भीतरी है। बेरा सै, इतना भला ना है, छोरी का तलै टूक अर ऊपर आंसू हो रहा है। किसने कही, या कहवै के माँ? आशु, के के झूठ कही है तन्नै बात ही? ई कहने के दीदे काढे सै, मेरे तै बात करे। उरे नै हो जाए छोरी तू। तो माँ, बात करण आया हूँ, बात करके मैं ले जाण खातर आया हूँ, ना कि मैं उरे लड़ाई करण आया। हो रही है तेरी बात है, अपणी बेबे के पल्लू के बंध जा, वा बसा देगी तेरा घर। तन्ने लुगाई थोड़ी चाहिए सै, तेरी तो भाण भाण तै सर जाएगी। किसी बावली बात करे है माँ तू? मैं तो न्यू सोच्या करता, तू बड्डी है, किमे समझदारी आली बात करेगी, इसने समझावेगी अर मेरे गेल्ले भेजेगी। अच्छा, के कहणा चाहवै है तू? अक मैं तो बावली सूं? ना माँ, मेरा इसा कोई मतलब कोनी कहण का, ताम गलत समझण लाग रहे हो। बाबू, राम राम। राम राम। के बीमारी, क्यों गेट पे रोक राख्या है? यो गेट पे रोकण जोगा सै, गेट ताईं तो आ गया। इन्हें तो सीम भीतर भी ना बड़न देवे माणस। तेरा माथा खराब सै के, सारी सुणन लाग रह्या था मैं। तेरा दिमाग कित जा रह्या है? इनका बसण दे कि कोनी बसण दे? बसाण खातर खंदाई होगी या छोरी? तो माई, उजाड़न खातर खंदाई थी? तो मैं लेण खातर तो आया हूँ इब। मैं के न्यू थोड़ा ना कहूँ, मैं लेके कोनी जांदा। इतना सूधा बणन की जरूरत ना है। मन्ने इसके धोरे 50 फोन करे, इसने मेरा एक भी फोन कोनी उठाया। कती भी। बाबू, रोज दारू पीवे है यो। दारू? लोवा लुआस भी कोनी मैं दारू का तो। क्यों झूठ बोलण लाग रही है? शर्म कर ले आशू थोड़ी बहुत है। इतनी झूठ कोनी खटाया करदी। देखण लाग रही है कि बात सुणन लाग रही सूं मैं। मन्ने भी सुण ली सारी बात है, मैं किते परदेस में कोनी था। अच्छा, इसकी भाण भाण कोन्या है? तन्ने तेरी छोरी तो बढ़िया लागी, अर जब तेरी बहू इसने न्यू ताड़ै तो कितना क अच्छा रहेगा, अच्छा लागेगा यो? तू न्यू बता दे, भाण की जंगा को है, भाण की छोड़, अक लुगाई की जंगा भी भाण की सुणेगा? बात सुणन की हो सै, जब वा ठीक होगी तो उसकी भी सुणनी पड़ेगी, इसकी भी सुणनी पड़ेगी। बाबू। न्यू कोन्या के एक तरफा फैसला ले ले। बाबू, तू तो इस तरियां छो मारे है, जणू तो मेरी गलती सै। अर बाबू, घर में बड्डी सै वा म्हारे तै, माँ बाबू तो सै कोनी, इब उसकी नी मानांगे ना, तो कित जावां हामी? तो उससे की मान आगे तै, आई बात समझ में, मैं कोनी आऊं। तो मन्ने तेरे ती के कह्या था? ठीक सै, थारी आपस में होगी थी। अच्छा, तू न्यू बता, तन्ने हाथ ना ठा छोरी पे? माँ, मन्ने एक आंगली भी कोनी लगाई। क्या उठाया था माँ, झूठ बोले है। सुण ली बे। तेरी बहू जै इसने छोरी ने ताड़े घर तै, तो तू नहीं मार देगी रे? ना, ना, एक बात बता दे, तू जिस दिन ये छोरी आई, के मुंह पर निशान थे कि ना थे थप्पड़ के? तो एक रैपटा मार भी दिया तो के गलत कर दिया इसने? तो तू क्या चाहवै सै? कुहाड़ियां काट देगा इन्हें? तू रहने दे, छोरी का घर बस लेने दे, मन्ने उजाड़े इसका। बाबू। दोनों माँ बेटी एक सी हो रही। पूरा गांव में तमाशा देखा है लोग। जाम बैठ के बात कर लो। लखन दे ले। रहण दे, कोई जरूरत ना सै भीतर आके बात करण की, जो बात करणी सै याड़े कर ली, उल्टा चल्या जा। छोरी, चुप हो जा, घणी देर होगी सुणते सुणते। अर बेटा, आजा भीतर नै, चा पाणी पी के जाइयो। ना, ना बाबू, बस भीतर आके के मन्ने मेरी बेइज्जती करवाणी है? मैं तो न्यू सोचूं था अक इसकै अकल लाग गई होगी, फेर इसकै कोनी समझ में आवै। जो माँ अपणी बेटी की इतनी तरफदारी करण लाग रही है ना, तो उसका घर कदे कोनी बसै माँ, या बात बताऊंगा तन्ने। घर तन्ने ना बसाणा। माँ, मन्ने घर ना बसाणा हो ना, तो मैं उरे कोनी आऊं। इसके धोरे कितने फोन करके मन्ने, इसने एक फोन का भी जवाब कोनी दिया। देख लिया बाबू, कितना बोलण लाग रहा है। तो ठीक है यो, जी ने फोन करया तो कम से कम बात तो कर लिया एक बार। रहण दे बाबू, न्यू ऊंचा बोल के बात ने दाबे ना, आई बात समझ में। जा चल्या जा, और आजा माँ। ठीक है। छोरी, बात नै मैं दाबूं सूं। जब तेरे लखन ठीक हो तो जा घर बस जा। बाबू। इसी तेरी माँ होगी। क्यों लड़ाई करो ताम मेरे खातर? कदे इसकै समझ में आओगी, उदन आपे आ जाएगी या। कोई बात नहीं बेटा, मैं और समझाऊंगा इसने। असल में तो इसकी माँ नाश कर रही सै। मैं न्यू सोचूं, जाण दे, जाण दे, क्यों बुढ़ापा में हाथ छाया, फिर इसकी देही मसाला मांगी दिखे ही। ना, ना, जी घर बसेगा यो। हाथ ठाणा भी गलत सै। अर मैं तन्ने कहूँ, कदे या न्यू कह दे ना कि मैं जांगी, उदन मन्ने बता दियो, इब मैं चालूं। देख किसा दिन आ गया, न्यू ना तो या माँ नहीं टिकती, छोरी ने समझा दे दिखा। बटेऊ बेचारा हाथ पां जोड़न लाग रहा, और के करेगा इस तै बाद? असल में तो बीमारी या हो सै, छोरी का घर पाटे सै ना, तो ये माँ ए पड़वावै सै। ये सत्यानाशन न्यू समझती नहीं है, किसका ढूंढ पाटे सै रे, कोई तो अपनी छोरी ने बसाया करे, और ये उजाड़न लाग रही इसने। आज इसका करूँगा इलाज। अरे उरे ना सुणे के? जल्दी कितनी हो तो? इसी जादू की छड़ी तो मैं भी ना ले रही कि 1 मिनट में आड़े पाऊंगी। तो के चाहवै सै इब तू? ये छोरी ने जाण दे कि कोन जाण दे? मन्ने के घरां बैठाण ताईं ब्याही थी? तेरे लखण तो इसे है, तन्ने तो यो ही काम कर रख्या सै। वो बटेऊ आया था लेण खातर, घाली क्यों ना? फेर, मतलब, वो बटेऊ तो कुछ समझाणा, कहणा तो गया बाड़ में। वो एक ओड़ नै होकर गाल में लाग रहा दंगा लड़े। तो कहवा तो जितना जी उसकी गलती दिखती हो किमे, किमे गलती तो कोन दिखती उसकी। छोरी का ठिकाणा जब होया करे, जब पीहर की दाब हो। छोरी का ठिकाणा ही उठे खत्म हो, जित माँ मेर ले ले उसकी। क्या हो गया बाबू? और वो बटेऊ आया था छोरी लेण खातर। मन्ने भी मिला था मामा, घर कान चालो ढूंढा, बस भाई, आ लिया थारा घर ना है। दोनों माँ बेटी उसके सिर पर चढ़ गई। आदमी पे गलती हो जा, गलती मानने लाग रहा अगला, और फिर नहीं भेजती उसने। या तो गलती माँ, भेजनी चाहिए थी। अरे गलती माने और फिर जाकर वाए गलती करे, और तो उस गलती का क्या फायदा है, न्यू बता दे। कै एक बार गलती कर ली सी, अर कै एक बार तन्नै भेज ली नू। आज ना ब्याही थी, 4 साल हो लिए इनके ब्याह ने। रहने दे, इतना तू ये फोन करने बंद नहीं करेगी ना, इतना नुए रहेगा इसका। या बचती काम तो बचती हांडे सै। बाबू, तू भी क्यों गाम ने सुनाने लग रहा है? गाम ना रे, छोरी का घर उजड़न लाग रहा, मन्ने कोन दिखता के, इसने कोन दिखता? नू फिर निरा निरी गलती माँ की भी कोनी ना आशु की। अगला खोट में है, जद आया है। आशु उरा रही सै। हाँ। जब तेरी बहू इसने गेट पर धक्का मार के ताड़ दे, इस तै गाल बके, तो तेरे कितना छो उठेगा? ये तो अगले ने कर्म करण तै पहले देखने चाहिए, मैं के करण लाग रहा हूँ। तो या पूछ ले ना तेरी भाण तै, क्यों ताड़ी सै? अरे उसका माँ बाप कोन्या, उसकी बड्डी भाण सै, उसकी ना मानेगा तो और किसकी मानेगा? तो वो के बतेरे दिन मान ली। नहीं हो रहा है, ना मेरी माँ की मानदा, ना उस छोरी की मानदा। मन्ने दिखा है बेटा किसी से, इसी काम की लागू आन दे, घर कोन्या उजड़ा इसका। बाबू, म्हारे धोरे ते जा रही है, इतनी भी निठल्ली कोनी, वो हाथ ना लाओ, क्या है, क्या है? रहण दो भाई, थम मेरे मन्ने ल्यो ना, इसका कति नाश हो जाएगा, उजड़ जाएगी या। ठीक है बाबू। तो के करां? के करां? हाथ पकड़ के घर तै तार दें? ना, मैं एक काम करूँ माँ, मैं इसका मनीता का धरूंगा दो चार रैपटे, फिर देखूं या डट जाएगी के। तू इसने बेटा, तू महीने को घर ने भेज दे, जै सारा कुणबा का ढील नहीं आ जा, तो मेरे ते कह दी के कहता। इससे मारी हमने रख रखी आड़े, सारा कुणबा का ढील लियावांगे, जाण हम भी कोन द्यां। हाँ, आ जाएगी ढील, ये थारे ढील ले आ जाएगी। माँ, तू बाबू धोरे ना बैठा कर। तन्ने उस दिन बेरा पाटेगा दीदी, तेरा ढूंढ उजड़ेगा, फिर नू कहेगा बाबू तू उस दिन ठीक कहता। मेरा क्यां तै उजड़ेगा बाबू, मेरी माँ आगे तो आगे रहे उसके। माँ ने सारा ज्ञान है, बहू कुकर राखी जाया करे, अरे इनकी ढाल रखा है ना, 2 दिन में जांदी रहेगी अभी। अरे छोरी जी तो लड़का आंधी सुथरी भी लागे, जब उसका सासू हो, इसका तो सासू भी कोन्या, फिर किस बात का रोला सै? सासू तो बदनाम में बदनाम सै, जिस आदमी ने रोले घालने हो ना, वो सासू, दुरानी, जिठानी, ननदां की सारी थोक एकला पूरी कर ले है। हाँ, तन्ने तेरी छोरी छोरी की मेर आवे सै, अगला किम्मे कोन दिखता तन्ने। तू एक काम कर ले ने, छोरी की जगह कोई दिन तू ए चल्या जा, बेरा पड़ जाएगा वो कितने का अच्छे सै। हाँ, वो दो बार दी डाउन कितने है। जा ना तू, उसकी लुगाई बन के तू चल्या जा छोरी की जगह। तू रहने दे, तेरे ये लखण इसने सिर पर चढ़ा रहे सै। चढ़ा रहे हैं ना, और तो बस चढ़ावेंगे। तो बाबू की गलती है। रोवेगी, माथा में हाथ मार के रोवेगी एक दिन। ठीक सै, रो लूंगी। माँ तो क्यों कहा बाबू? मैं एक बार रो लूंगी। वो छोरा देखा ना, जो देखा होगे लखण। छोरा में कमी के सै, नौकरी वो करण लाग रहा, सारे काम करे, इन्हें सुत्ती भी ना ठांदा। भाई, ये तो चूड़ी पहरण हो रहा, सौ बटेऊ की। पहरण अरे, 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 ना डटता है। मेरे ससुराल क्यों इतना नाश करा रही सै? बाबू, खामखा माँ का सर हो रहा तू। हाँ, खामखा हो रहा हूँ भाई। तने घर ने कोन दिखता के रो, दोनों ननद भावजां का जूत बाजण लाग रहा। तेरे घर ने भी उजड़वाओगी, जिस ढाल या बैठा रखी है नुए, उधर समझ में आओगी। बाबू। आ जाएगी बेटा समझ में, शांति राख, सीळा करके खा ले, आ जाएगी तेरे समझ में। ठीक। मेरा जी जाणे है, तेरी माँ ने जिस ढाल भुगतण लाग रहा सूं। न छाती फूक राखी सै मेरी। अरे कोई तो नू सोचा करे तेरी औलाद का ढूंढ बस जा, अर या रे ससुराली उजाड़न पर तुल रही। भाभी, दो घूंट चा बना दे, माँ कहवै अर मेरे भी सर में दर्द हो रहा है, मैं ही पीऊंगी। तो आशु, मन्ने पीसणा करणा है, चा तू बना ले। मतलब तेरे तै कोनी बना के? तो पीसणा नै वार हो जाएगी, मन्ने खेत में भी जाणा है। भाभी, तेरे तै कोई काम कह ले, सारे काम तने नाटने। के बात है, तने माछी कोन लागदी के घर में? आई, मैं तेरे कामां नै नाटूं? किसी बात करे है? और तू एक बात बता, मन्ने काल इसा के कह दिया था जो तेरा भाई इतना भर दिया? उन्ने मेरे कितने मारे हैं भीतर, नू बेरा है? तो मन्ने काम की क्यों कहा करे? मैं नौकरनी कोन्या तेरी, आई बात समझ में, अपना कर लिया कर। तो आज तो कोनी कही, आज तो चाय की बात सै। और बना दी, प्या दी, इब भी न्यू कहने लाग रही सै, तू बना ले, मन्ने तो खेत में जाणा अर पीसणा करणा है। क्यों? तो थोड़ा बहुत हाथ पल्ला हला सके तो है। मेरा ये काम क्यों नाटै है करण, तो मन्ने बता दे, माँ ने कोन नाटै, तू उसने भी कह दे बना ले, अपनी पी ले। माँ ने बेरा है, माँ ने भेजी हूँ, पीसणा कर ले जाके नै। अरे इब पीसणा छोड़ के ना, थोड़ी देर में तेरा भाई आ जाएगा, फिर उसने चा चाहिए, या तो सारे ने इकट्ठे हो लेण दे, फिर प्या दूंगी मैं। अच्छा, इब भाई आवेगा जद्दे चा बनेगी, है ना? भाभी, तने माँ अच्छी ना लागदी हो ना, तो न्यू बता दे, आई बात समझ में? आशु, जै अच्छी ना लागदी ना, तो मैं माँ ने अर बाबू ने कह की तने कदे की भेज देती उड़ै, समझ गई? या खामखा का फतूर है तेरे, और हाथ जुड़वा ले, धणी बीरां ने तो हमने तो बख्श दे, हाँ। सुथरी ढाल रह लेण दे हमने। मतलब मैं सुथरी ढाल रहण कोन देती थमने? के कहूँ मैं थमने? तू उसने भरण लाग रही, ला ला की ना। भरया तो सै कोनी, जब उसने भर दूं ना, जब तन बेरा पाट जा, आई बात समझ में? मैं तो किमे कर दी ए कोनी। तो एक काम कर ले, तू उसने भर दे, उसके बाद घर तै कढवा दिए, फिर देखूंगी दाएं ढूंढ का के होगा। न्यू ए चाहवै है के? बसाणा कोनी के तन्नै? न्यू बता दे। भाभी देख, दिमाग खराब तो करै ना, जा किन चा बणा दे, बणाणी सै तो। मैं पहला पीसणा करूंगी, पाछै चा बणाऊंगी। ठीक सै, तू पीसणा ए कर, तन्नै तो मैं बताऊंगी। आशु, के बताओगी? अच्छा कोनी इतना सहमी बोलणा छोरी का। अर कम तै कम नू देख ले, एक बाळक हो नै तो समझ में आवै है, हठ करदा भी, ब्याही थ्याही हो रही है, आगे बाळक चिलक होवेंगे, तो तेरी ये जिद चालेंगी के? फेर ब्याही थ्याही सूं तो मैं अपणे घर नै भी ब्याही थ्याही सूं के, हैं? मन्नै छोरी का कोई सुख कोनी के, भाभी का कोई सुख कोनी, मन्नै एक कप चा बणा के प्या दे। ठीक सै भाभी, रहण दे, कर ले तू तेरा काम, मैं तो आपे बणा लूंगी चा। हाँ तो बणा ए लेंदी, एक घंटा मेरे गैल माथा मारया है, हद होवै है। ना घर का काम करै, ना करण देवै। इस तै दो घूंट चा भी कोनी बणा के पी जा। सब कुछ भाभी इसका हाथ में दे दे कर कर के नै। तड़कै रोटी भी मैं खुआ दूंगी घाल घाल के, और देखी जाएगी मेरी। कोई पंखा और बदलना पड़ा, नहीं बाबू खाओगा भाई। नहीं तो। सुत्या ही रहिए तू, ठीक सै? के इस घर में मेरी कोई इज्जत कोनी के? क्या कोनी? और के, ना वा भाभी मुंह तै ढंग से बोलती मेरे तै, ना बाबू ढंग से बोलदा। के बात, इतनी बोझ होगी के मैं? बाबू का तन्नै बेरा दिमाग खराब हो रहा उसे दिन तै। बटेऊ तो हमने ताड़ दिया घर तै। तो गलत थोड़ी ताड़्या सै। इब दारू पीऊगा अर आपकी भाण की मानेगा तो कुण रहूगा? मैं तो कोनी रहूं। ए, के बताऊं? नूण भी उसकी भाण तै पूछ कै आवै सै घर में। या मेरे तै कह है। अरे भाभी ने तो जमा दिमाग खराब कर रख्या है। खाली बैठी हूं तो न्यू कह देगी काम कै लाग जा, ना खाण नै रोटी देवै, न्यू कह देगी तेरी माँ पै ले ले। क्यों? रसोई का तन्नै बेरा है, तेरा जो जी करे वो बणा के खाया कर। मैं देखूंगा कौन रोकेगा तन्नै। क्यों मांगे तू उस पै? तेरी बात ठीक सै, पर किमे भी खाऊं सूं ना, हर एक चीज पर रोका टोकी करै सै वा। कोई ना, उसनै मैं समझाऊंगा, ठीक है? और आगे तै इतनी काली ना मानिए तू। मैं न्यू कहूँ थी, मन्नै सूट ल्याणे थे, किमे पैसे दे दे। पैसे तो ले लिए, सूट मैं तेरी भाभी दुआ के लिया था पिछले महीने, और घणे लिए थे उसने। हाँ, वा सूट देवेगी आपके मन्नै, रोटी खाण देती कोनी, सूट दे देगी वा। अरे तो मन्नै तो दुआए थे उसतै। उसके हो रे सै, वा चाहे किसे नै दवाए हो, वा कोन देवै मन्नै कती भी। चल दे दूंगा रुपये, और बता के। हाँ, बस ठीक सै। अरे इन्नै समझा दिया कर, ये मेरी गैल लड़ै ना। चल, इब्बे समझावां यार इसनै। चल। ना तो ले। ले आ खड़ी तेरे स्यामी। क्या हो गया इब? के दिक्कत है इस छोरी तन्नै? मन्नै के दिक्कत है? मन्नै के कह दिया इब? पीठ पीछे तो जो करे है ना, मेरे स्यामी कर। फिर जाणू तन्नै असल की। आशु, के करूँ हूँ मैं पीठ पीछे तै? ठीक कहवै है, इब बोल ना जुकर मेरे तै बोल्या करदी। कद बोल ली मैं, के बात सै? घणी स्याणी बणन की जरूरत ना सै, देख ले भाई, न्यू भोली बण जाए सबकै आगै। तो मन्नै कुछ कहा भी होगा, मैं सवेरे की तो बिटोड़ा में लाग रही हूँ गोसे सुखाणे। आड़ै नै मुँह करिए। तो बात के है? बात भी मैं बताऊंगा, बात भी मैं बताऊंगा। और बात कान खोल के सुन ले, जो सूट दुआए थे पिछले महीने, छोरी दे दिए, समझ गई? तो ले लेगी। और जो आगे तै आगे इसका काम नहीं करती पाई, मेरे तै भुंडा कोई नहीं होगा, बता दूं हूँ। करण लाग रही आशु, तन्नै के मिल जाए रोज रोज के झगड़े करवा के? तन्नै के मिल जाए मन्नै दुखी करके? कसर रह गई के? रह गई के कसर? तो ये भी बोलण तै ना डटती। कम तै कम मेरी बात तो सुन लिया करो। अरे तो मेरे स्यामी कोन डटती? के ना डटती, कम तै कम अपनी सफाई तो दे सकूं मैं। ना, ना, अपनी सफाई किसे और नै दे, ठीक सै? जो तन्नै बाबू है, बाबू तन्नै कब्जा रख्या है, घर नै तो बोलण नहीं देंदी हमनै ये। मैं किसे तै कुछ कोनी कहंदी। कोनी कहंदी। अजय, अरे ध्यान रख लिए इस बात नै, ना जी तै मार दूंगा। मन्नै कोई न्यू तो बता दो, मन्नै करया के है? मन्नै कोई बात का नहीं बेरा, आवा है मार जे, मतलब कोई बात हो रही है। मन्नै भी इस घर में रहणा ही कोनी, इसकी भाण ए रहवेगी आड़ै। देखे नहीं तो इसे। बेटा, उरै आ। के बात होगी भाई, क्यों रो है? के रोऊं बाबू, मन्नै तो खुद ए ना बेरा इस घर में चाल के रहा। आशु नै बेरा नी के कहा है आपके भाई तै। अर बिटोड़ा में तो गोसे सुखाण लाग रही थी, उड़ै जाके पड़ाए पड़ मारण लाग गया, ना बात बताई किमे। उठै जाके मारी सै, उन्नै जमा ए शर्म नहीं आई। सारा गाम खड़ा देखै था बाबू, मेरी कोई इज्जत कोनी के? ना बेटा, दाम इज्जत सै तेरी, इसकी तेरी सासू नै नाश कर रख्या असल में सारा यो। बाबू, मैं कुछ ना सुनना चाहती, चाहे किसे नै किमे कर राख्या हो। ऊपर तो बाबू इसे इसे इल्जाम और दे गया आज, अक तन्नै बाबू कब्जा में कर रख्या है, के बेरा के घोल के प्या दिया। बाबू, मन्ने म्हारे घरां छोड़ आओ ना, मैं और कुछ ना कुछ कर लूंगी। ना बेटा, इसा नहीं सोच्या करें, इनकी तो अक्कल पे भाटे पड़ रहे सैं, इनका कोन्या समझ में आवे। जिद या अपनी छोरी की ए कोन्या, तो तेरी तो हो के थी, वो छोरा आप अपने बळ कर राख्या है इसने। छोरी की तो खूब है बाबू, जदे वा झूठी साची जो भी लगावे है, उन्हें साच मान बैठे हैं। इस घर की दुश्मन तो मैं ही हो रही हूँ। अर बाबू, हाथ जुड़वा ले, मेरे तै इब और कोनी बर्दाश्त होती, मन्ने म्हारे घरां छोड़ आओ। हाँ, ठीक है बेटा, सोच तो मैं भी रहा था, अर इनका अक्कल जिद्दे लागेगी, जिद तू चली जाएगी, जिद इन्हें बेरा पाटेगा, इस छोरी की भी असलियत का बेरा पाट जाएगा। ये बात, ये छोरी इन्हें बहुत भली लागे है यार। ठीक है बाबू, मैं तैयारी करूँ हूँ, अर मन्ने छोड़ आइयो आज। हाँ, कर ले तैयारी, मैं छोड़ आऊँगा बेटा। इनका अक्कल भी जिद्दे लागेगी, जिद्दे इसकी माँ के समझ में आवेगी अक छोरी में के गलती सै, के ना सै, और जिद्दे इसका भाई के बेरा पाटेगा। ये कोन्या किसे दीन के कोई सा भी, तीनों के तीनों एक से हो रहे सैं, और 70 बार समझा ली रे महाट, ढूंढ का नाश हो जाएगा, उजड़ जाएगा ढूंढ। आशु, ए आशु। हाँ ए, उड़े तो ठाई ताड़ान के सोगी? हाँ। खड़ी हो ले, काम ना करना के? भाभी ने कह दे, बाप पे कर ले। तेरा दिमाग ठिकाणे सै? काल की चली ना गई वा, कित तै करण आओगी काम है? ओहो, मैं तो निंदा में थी, मेरे तो याद कोनी वा घर ने चली गई माँ। हाँ, चली क्यों ना जा, काम करना तो बस का कोन्या, कामचोर सै, जाके टल के बैठगी घर ने। तो इब के सोचा है, मैं काम करूंगी? मेरे बस का कोनी, मेरी तबीयत खराब हो रही है आज। हाँ ए, तू तो न्यू कहा करती सारा काम मैं करूँ सूं, वा तो क्यां का हाथ ना लगामती। अर खड़ी होके ने के मैं झाड़ू बुहारी का कर लियो, गोबर पानी भी सारा ठाण में ही सड़न लाग रहा सै। तो फिर माँ ठीक कहूँ थी, वा के काम करया करदी, मैं करया करदी सारा। तो जब ईब कर ले, सांझ का तो मना कर लिया था, न्यू थोड़ी ना सै मैं बाहर का भी करूँगी, डांगर ढोरां का भी। खड़ी खड़ी रोटी तो घाल सकूं, खड़ी हो काम कर ले, उठ ले। ना माँ, मेरी आसंग कोनी, तबीयत खराब हो रही है, मैं सोऊं हूँ, कर ले अपने जाके। न्यू पड़े पड़े काम ना चाले, उठ ले, खड़ी हो, काम तो करने। माँ, खड़ी हो। तू बैठ, तू न्यू कर, तू भाभी ने उल्टी बुला ले। के करूंगी बुला के ने? मुश्किलें ही तो घर तै काढ़ी सै, अर पड़ी रहण दे, लिकड़ लेगी होगी मरोड़े, आपा आवेगी। हाँ, उसकी मरोड़ के चक्कर में मन्ने पीस दो थम काम, मेरे तै कोनी हो माँ काम। किसी बात करण लाग रही सै, अपने घर का काम है, अर तू आड़े ना करेगी, सासरे के करती होगी फिर तू? माँ, न्यू कहा करे, बेटी ने तो पीहर में सुख मिला करे, थम याड़े भी काम करवाओ और उड़े भी काम करना पड़े है मन्ने। अच्छी बात करे सै, न्यू भी कहा करें अक माँ ने तो सुख बेटी का यो है। ना माँ, मेरे बस का कोनी काम करना, तू चाहे किम्मे कर। खड़ी हो, काम करवा ले, ये भी है ना डोंडरे मन्या करे। चल। ठीक सै। मेरे गोडे में आप दर्द रहे सै, झुक्या जा है मेरे तै, अर ना वजन चाले। डांगरां का और काम करना पड़े सै। बता, इतना आशु, काम। नू क्यूकर बैठी है गर्मी में? भाभी, राम राम। राम राम। के बैठी सूं, अपने कर्मां ने रोऊं हूँ। क्या हो गया? मैं तो भाई ने नू कहा करदी कि इसने धमका देगा, पर भाई ने तो उसके इब की घणे मार दिए, और वा घर तै और चली गई रूस के, सारा काम मन्ने करना पड़े है। तो फिर आशु, इसी गलती क्यों करे तू? अपना भाई का घर उजाड़न चल पड़ी। मैं के उसका उजाड़ना चाहूँ थी, मन्ने के बेरा वा ठा के झोला और घर ने भाज जाएगी। सारा काम करया करती ना वनीता तेरा आगे आगे। और क्या री, सारा मन्ने करना पड़े है। फिर एक काम कर ले, सासरे चली जा, उनका भी घर बस जाएगा, तेरा भी घर बस जाएगा, अपना आप ही ना आओगी फिर, कोई काम करने ना दिखेगा जब। सासरे क्यूकर चली जाऊं भाभी, मन्ने तो अपने पैरां पे कुल्हाड़ी मार ली। आया था मन्ने लेन, दबड़का दिया, वो तो मन्ने घर ने काटड़ भी कोनी बड़न दे। फिर फोन कर ले, आदमी इसा हुआ है, 2 मिनट में बुझ जाया करे। के फोन कर ले भाभी, मैं तो किसे बल की कोनी रह रही। याड़े नरा धंधा पीटना पड़े, और उड़े उसकी मरोड़ कोनी मिटेगी। के करूं? किमे ना बलोणा अपना हाथ में, तू बलो ले। ठीक सै भाभी। ठीक सै फिर। चल फिर घर ने चलांगे, धूप में के करे बैठी बैठी। के घर ने चलूं, घर ने जांदे फिर काम दिखेगा। वहाँ माँ टिकण भी ना देती, क्योंकि गोड्यां में दर्द होया रहे, सारा काम मेरे पे करवाओगी। तो काम तो करना पड़ेगा आशु। इतना काम थोड़ी करया करे, थारे बस का हुआ, मेरे बस का कोनी इतना काम करना। हम भी के अपने घर तै करते हैं, हमने भी आड़े आके सीखा है। ठीक सै भाभी। ठीक सै आशु। देवर, मुंह क्यूकर लटका रहा है? मुंह तो क्यां ने लटकाऊं था भाभी। वनीता आई कोनी के? कित नाम ले तू भी उसका। ठीक सै रांद कट रही है, मेरे तो शांति हो रही घर में ना। सारा घर सर पर ठा रखा था उसने। देवर, उसने क्यों घर उजाड़ रखा है? आशु ने उजाड़ रखा, वा कल मेरे आगे बतावै थी। के कहो थी तने? आशु कहवै तो नू थी, अक शिकायत मन्ने नू थे भाई अर माँ, अक भाई मन्ने काम की ना कहवेंगे, वा उसके ऊपर पड़गी उल्टी। सिखाए थे? और देवर, आशु की तो करामात है या, उसने नू सोची भाई घरां बैठी ने कोई किमे कोनी कहेगा, अच्छा थारे घर में जो खड़दू हो रहा, वो उसे ने कर रखा है। अर तन्ने बेमतलब के हाथ ठा दिए उसके ऊपर, नू थोड़ी करा कर देवर। के कर सकां हां जी आपां? करणा तो इब आपां नै ही पड़ेगा। इब एक बात बताओ, उननै नू कोनी दिखदा कि उनके उसमें दो दो घर बर्बाद होण लाग रहे हैं? ना सोनू इस बारे में सोचण लाग रहा कि तेरी बेबे के चक्कर में तेरा घर उजड़ गया। वा तो वा बात सै, नाज खाओ है, इतनी सी तो समझ होणी चाहिए उसमें। बाकी आजकल तो आशु जो कह दे है, वो ही उस घर में सही है। मन्नै तो नुए नहीं बेरा पाटण लाग रहा आजकल कि उस घर में चाल के रहा है। बैठी हूँ तो बैठी का थापड़, खड़ी हूँ तो खड़ी का थापड़। अर घर छोड़ के मैं नुए ना आई, बिटोड़ा गाम में इतने मारे हैं, पूरा गाम तमाशा देखा था। शर्म कोनी आई उसनै कि वो के करण लाग रहा है? अर या सारी कमी तो मैं उसकी माँ की मानू हूँ कि वो आपकी बेटी नै सिखाण लाग रही है। नू कोनी सोचते कि इसकी गलती, गलती किसे की कोनी जी। जै उसकी जगह मेरा भाई होंदा अर मैं नू भरूं रे, तो वो भी नू ये सोचे तेरी भाण दुखी है। फिर उनकी के आंख्यां पट्टी बंध रही है, उननै नू कोनी दिखदा के कि भाई सारी जगह या छोरी ए ठीक सै। सूधी छिपकली ए वा इतनी बन रही है, उसकी गलती नजर कोनी आंदी। मन्नै है ना, कदे वा सुत्ती है ना तो सुत्ती कोनी उठाई। मन्नै अपना आप जो काम था ना वो करके अर फिर उठाया करता, चा भी मैं खुद बना के दे दिया करता उसनै। मन्नै तो बेरा है जी, मन्नै के बताओ हो। अर उसनै मेरी बेबे गेल्यां वे लीक राखी है कि वा भी आणा छोड़ रही है म्हारे घरां। हाँ, के करूँ बताओ? घरां वा, उसनै तो न्यू ए सोची है ना, अक भाई का घर बस्या का बसाया रह जाएगा। कड़ै बस गया तो, या भी झोला ठा के आगी। मन्नै तो देख लिया, मैं तो इब जाऊँ कोनी उल्टी, जब तक नहीं वा किमे वो करेगी ना, चाहे तो आप ले जाओ उसनै, चाहे क्यूकरे लेके जाओ। देखो, मन्नै मेरी ओड़ तै पूरी कोशिश करके देखी है, सीधी आंगली तै घी कोनी लिकड़्या। इब आपां नै आंगली टेढ़ी करनी पड़ेगी। आप एक काम कर लियो ना। बोलो। एक बार सोनू तै क्यूकरे खबर पहुंचा दे, अर यूं कह दिए, नको मैं ल्यूं हूँ तलाक, अर नूं तो मैं भेज दूंगी कोई चिट्ठी पत्री लिख के ना, मन्नै तलाक चाहिए। देखां उनके किमे थोड़ी बहुत अक्कल आ ए जा, समझ में आ जा तो देखां कुछ। बात तो थारी या भी ठीक सै, कदे नू ना हो जा, अपणा पासा फेंक्योड़ा अपणे पै उल्टा पड़ जा फिर। ऊं भी जिंदगी थोड़ी ना रह रही है, कै महीने हो गए उसनै घरां बैठी नै, साल भर होण जाण लाग रहा है, इब तक के तीर मार लिया। या बात भी सही कहो हो, फिर कर द्यां यो काम। कर द्यो। देख, हूँ सालण, बाकी नू लगा लियो, एक बड्डी भाण की ढाल लगाइयो। आप टेंशन ना लो, मैं आपके साथ हूँ। बस आप एक बार सोनू धोरै फोन करके our new कह दियो, नको मन्नै तलाक चाहिए। ठीक है, यो काम तो मैं कर दूंगा। हाँ। आप भी करो फिर यो काम। हाँ, मैं कर दूंगी, मैं तो फिर मेरे बाबू तै बात कर लूंगी। सही है, अपने घर के तो कम तै कम नू बेरा होणा चाहिए कि आपां ये काम करण लाग रहे हैं, ऊपर उनका समझ में आ जावे। या बात तो जरूरी है, घर क्यां तै बताणा भी, जब वे तो साथ देंगे। और यो काम तो कर दे बस, घणा टाइम लगावांगे तो अपणा ही घर का नाश होणा है। अर मन्नै तो नू चिंता और हो रही है, घर का काम बेरा ना क्यूकर चालता होगा। मेरी सासू का तो गोड्यां में दर्द रह है, मेरे ससुरा की ऊं हिम्मत नहीं बेचारा की। देखो, इतना सोचण का कोई फायदा कोनी, सोच्या तो ओड़ै ही नहीं करदे, जद के कर लिया, सारे काम उल्टे पड़े ना थारे ऊपर ही। इब तो आपां नै जो करणा है ना, बस उस पर ध्यान देणा है। तो फिर ठीक सै, तो मैं भूल ए गई थी बात बात में, ले मैं चाह पाणी प्या दूँ किमे। ना, ना, चाह पाणी की जरूरत कोनी। इब तो घरां जाके घर भी संभालना है, कौन है करने का? खुद नै करणा है, मन्नै जो भी करणा है। या तो सही। करो, फिर घर का जाके काम करो। उसमें तो शर्म कोनी आंदी, वा तो झोला ठा के जा रही है। हो, कह्या करें नै, बोला जिसनै चालनी बाट, उसनै किसी घाट। सही कहो या बात। ठीक सै, चालूं मैं भी। तो अब चाह तो पी जियो। ना, ना, कोई नहीं, इब तो चाह उसे दिन पीवांगे जिस दिन अपणा यो ठीक हो जाएगा सारा सिस्टम। चलो, ठीक है। ठीक है जी। बेरा नी के हो रहा है, दो दो घर बर्बाद होण लाग रहे हैं सिर्फ एक के कारण। और उसका आंख्यां पट्टी पड़ रही है, भाण, भाण, भाण तै आगे किमे नहीं दिखदा। बाबू सही कहा करता, अक एक दिन पछतावेगा तू। हेलो। हेलो। हाँ जी। हो रही है जीजा तो। इब एक काम करियो, थारी छोरी नै तामी थारे धोरै ही राखियो अर तलाक के पेपर घरां पहुंच जांगे। ठीक है जी, जिसी थारी समझ, मैं तो कुछ कह नहीं सकता। समझ तो थारी थी जो तमने बरत ली। इब तो मन्ने जो करणा है ना, वो मैं करूंगा। सोनू, के बात है? न्यू क्यूकर बैठा है रे? के बात होगी? माँ, बटेऊ का ही फोन आया था अर मनीता का भी आ लिया। के कहवै था? दोनों तलाक लेण की कहैं माँ। दोनों तलाक लेण की कहवैं सैं? हाँ, आज आवैं हैं तलाक के कागज लेके, न्यू बोले साइन कर दियो। यो के मतलब हो गया? के हो गया कि लालू दास बैठे हैं, के बात होगी? न्यू कह सै बहू भी अर वो बटेऊ भी तलाक की बात कर रहे हैं। अच्छा, क्यों बेटा, आई किमें समझ में बात? अरे जिब के बात होगी, क्यों दुखी हो रहा सै? ले लेंगे तलाक, के कौन सा देश पाणी का भर रहा सै? अर बात थी ए कोन्या घर बसाण की, बसावै तो लिकड़ के ना जाती। माँ, के हो गया सोनू? होणा के था, जाकै नै तलाक की वो कर दी, अक बोले तलाक लेवांगे हम तै, अर गेल्यां तेरे आला बंदड़ा। किसने कर दी, भाभी ने? हाँ। करण दे फेर, इस तरह नरी हांडै है। अर जाण दे भाई, जावै है तो, उसने बसाणा ए कोन्या था। न्यू कह्या करैं लांडे नै चटकारी ए भतेरी। अर के बेरा और खसम टोह राख्या हो, इसा तो तीर भी कोन्या मारया उसको जो इतना बड़ा फैसला ले लिया। चिंता ना करे भाई, माँ बाबू और ब्याह कर देंगे तेरा, जाण दे उसने। ठीक कहूँ माँ? सही कह तू, मैं गलत था। सही कह तू, है ना? वा ए गलत थी, उसका चरित्र खराब था। तो ठीक कहूँ सूं भाई, तन्ने मेरे मारा क्यों थप्पड़? इब भी साच कोनी बोलै है? शर्म तो कोनी बच रही तेरै, है ना? तेरे ती भाण कहंदे भी शर्म आवै आज मन्नै। अरे के बात होगी, किमे बताओ भी गा? बात तो या ए बतावैगी माँ, जिसने तेरे पै अर मेरी आंख्यां पर दोनों का पट्टी बांध के काबू कर राख्या था। बाबू शुरू दिन तै रोंदा रह्या अर आपां इसके हेज में मरते रहे अर इसने अपनी जमा नी सोची। आशु, के बात सै? हाँ माँ, मनीता भाभी मन्ने कुछ ना कहा करती। मैं काम तै डरती उसतै कह दिया करती कि या कोनी करती काम, या मेरे मारै है। हाँ, ये एक खप्पर भरणी, अपणे घर में खप्पर भर दिया। अपणा तो उजाड़ रही थी, गैल गैल भाई का भी नाश करण पै चाल पड़ी। बढ़िया सै, शर्म आवै तन्नै बेटी कहती है ना। सॉरी, ये काम ये करेगी। यूं करना था। इसकै क्यों मारण लाग रही सै बे? इब आगी तेरे समझ में? मैं तेरे आगै छिककै रो लिया, सारे काम कर दिए मन्नै, फेर डाकण तू नहीं मानी। तन्नै बटेऊ की एक दिन भी सुणी? सारी हाण एक बड़का फैसला करया है तन्नै, और जो एक बड़का फैसला करे सै ना, उस घर का न्यूए उजाड़ होया करे, जिस ढाळा तेरे घर का नाश हो रहा है। तू सही कहवै सै, या इसकी नहीं, सारी गलती मेरी सै, जो मन्नै आंख बंद करके नै इसकी बातां पर भरोसा करया। ना बहू कान्या देख्या अर ना जमाई कान्या। बेटा, तेरा घर उजाड़न आली मैं सूं। ना माँ, मेरा घर उजाड़न आला तो मैं ही हूँ। मैं मूर्ख था जो झूठ साच में फर्क नहीं देख पाया। भाई, मेरे पै गलती होगी। अरे तेरी या गलती तो भुगत लेंगे, लियावांगे बहू नै हाथ पांव जोड़ के। इब नू और बता दे तेरी माँ तै, अक तू उठै तै क्यों रूस कै आई थी, बटेऊ के तेरे गोली मारया करता? बाबू, तन्नै तो कदे प्यार तै बूझी ए कोनी, हमेशा टाड के बोल्या मन्नै। इब हम बूझां भी कोन्या। टाड के बोलूंगा ना सोनू। मैं तेरे धर दूंगा। तो तू बटेऊ धोरै फोन कर ले और बुला उन्नै। तेरी माँ नै या और साची बता दे, अक तन्नै उठै के के गुल खिलाए सै। बटेऊ नै कदे तेरे चार आंगली लाई सै? कदे तू सुत्ती ठाई थी उसनै? तन्नै सारी झूठ बोली। बोल। हाँ माँ, उड़ै भी मैं काम करण का मेरा जी कोनी करया करदा, वो तड़के 4 बजे ठा देंदा, कहंदा ड्यूटी पै जाऊंगा, रोटी बणा के दे। राम राम। राम राम। देख लिए संस्कार तेरी बेटी के, सुण लिए होंगे, झड़े तेरे कानां के कलीले से। बस इबे। सोनू, हाथ क्यों जोड़ै है? तेरी के गलती है इसमें? थारे तै जो पट्टी पढ़ाई थी, तम उसे हिसाब तै चाले। ना जी, बटेऊ घर का मान होया करै, अर मन्नै अपणा घर का मान बगा दिया। इसमें मेरी ए गलती है, या मेरे तै समझांदी रही, घर की लक्ष्मी भी मन्नै घर तै बाहर करवा दी, सिर्फ मेरी भाण के कहण पै। इसके प्यार में मैं इतना अंधा हो गया, मैं सबके साथ दगा करण लग गया। किसी बात हो सके तो मन्नै माफ कर दियो जी। सोनू, म्हाम कौन हां माफ करण आले? जब गलती का पछतावा हो जाए ना, वो भी बहुत बड़ी बात हो जाए। अरे न्यू जी ना तोड़ो जी। अरे जा, न्यू, हाँ, जै न्यू सोचदे हो अक हम सच्ची में तलाक लेवां हां, तो आपकी गलतफहमी है। मैं सात जन्म भी ना छोड़ के जाऊं तन्नै। ना वनीता, तम दोनों तो बहुत बढ़िया हो। कमी ए म्हारे में है सात जन्म के, हम एक जन्म के लायक भी कोनी। ना, ना जी। इसी कोई बात कोनी, यो तो सात जन्मां जन्मां का सै। सात जन्म नहीं, हम तो एक जन्म के लायक भी कोनी। बावली बात नहीं करया करते सोनू। स्याणा, धणी बीरा का रिश्ता आसानी तै ना टूटै। अर ना कोई कागज का टुकड़ा तय करेगा कै दिन ताईं चालणा अर कै दिन नहीं। बस हमने तो अक्कल लगाण खातर ये ड्रामा ही करया था। मैं तलाक कोन दूं, पहले बताऊं हूँ मैं। देख लिया, ये हो संस्कार, ये हो घर बसाण की राही। देख कितनी समझदार बहू सै, अर तू सारी हाण इसे गैल लाग्या रह्या करती। अब ठीक सै बेटा। जब तेरे भी थोड़ी बहुत शर्म हो ना, माफी मांग ले बटेऊ तै और अपना घर बसा ले। ना ना बाबू, माफी मांगण की जरूरत कोन्या। इस तै न्यू पूछ ल्यो, इसकै अकल लागी है कोनी, अर घरां जाणा है कोनी। हाँ, जाणा है मन्नै घर नै, मैं भी अपणा घर बसाऊंगी। इब ना जागी तो कित जागी जी? इब इसकी जगह इस घर में भी कोनी। ना भाई, मैं आगे शिकायत का कोई मौका कोन दूं। मनीता, बेटा अपणा घर संभाल, अर इकी चालण की तैयारी कर, चल आजा। आजा ए छोरी, आजा बेटा। जा कर ले तैयारी। अर किमे चा पाणी बणा द्यो। बणावां, हाँ। बैठो जी आप।